काम कर लियली सही में ना बतेना ना तो लगेला कि पेट पे पानी हमार पचते नहीं कि पेट और फूल जाता टे। अरे हमार जान और हमार सुग्गा करेजा सही के कितनो मर्द से बिया भइल बा लेकिन लभर बिना न एक पल बीत ना पावेला तनी करे त। हेलो हेलो आजी बड़ा पड़ दिन फोन उठा लेनी है जानू तार फोनवा के हमार बहुत इंतजार रहेला। सही में तो बिना सही के फोन उठ गलटे हाई देना एक लेकिन सही में जी हम एक बार फोन करने बस 3 दिन गोइला तुरंते फोनवा लाग गइल है। हां तार फोनवा सच बात बोली ना इंतजार रहेला। हमार शादी हो गइल बा त भूला नहीं की न गई भुलाई रहती तो फोन हाथ ना झटके उठैती बताओ तो। देखी भले हम आइल बानी भतारे घरे लेकिन दिल आपके लंगे धइले बानी ठीक न। आपके हम कब्बो ना भूले जिंदगी में कब्बो ना। तू भले चल भतार के लेकिन हमारा अरे सही के हम कब्बो ना भूलाइब जी। जितना पहले तारा से प्यार है उतने प्यार अभी बाटे ठीक न। सच में तू भले जाके उस जगह भुला जा चाहे कुछ कर दो हमरा के हमार क्रिया खाई न तार एकदम कसम खाए के दिन तारा के सही भुला ना जी। सकी ना एकदम ना। और देखी ना हमार ऐसा क्रिया खुने की खांसी हो गई लगे लेकिन जानते नहीं के तनु काम धंधा रहेला आपकी याद में सोच के कमाओ जब करी ना न कि मने हरियाली कॉल नहीं आ फिर बतियाई अपनी जान से हाथ दुखी काम हो जाला ना। अरे पूछी मोट चट मंगनी पट बिया हो जाला ना लोग कहला कि सिधरी के मछरी का कि सरत लेकिन हमारी खातिर सिधरी के मछरी बन के सरे लगेला काम कि जल्दी करती तो तनी 10 मिनट बेसी बतियाई थी सच में। अच्छा एक बात कहीं तारा से कोई मिले के मन करला कि ना आप तारा बताओ बहुत तो। मन करला जी अब तो और सर से ऊपर बड़े बड़े भइल तो मन करता कि सही के आ जाई नैहरे में का आ जाना आज तो बहुते बढ़िया रही थी जान। अजी बोला का करे आई आपकी के है बड़ा हम दिक्कत में बानी। दिक्कत क्या होगी तार मन नहीं करत क्या। अरे मन तो करते बा मिले के लेकिन जानते नहीं का बात बाटे क्या बात बाटे। एगो हमर नतिया लइका बाटे जब आइब न आ जब खेला लेता न तो वो अपनी पापा के भूला के रहुए के पापा कहे लागत बाटे और ही शक करे लागत न स इहो बात बाटे क्या अच्छा कैसन बाटे हो हाय कैसन बाटे कैसन बा जैसन आपका मुंह बा वैसने बा इहो बात बाटे तो वो हमरा देखा बाटे एकदम गोर बाटे गोल मटोल बाटे एकदम खूब सुंदर बाटे गोले गोले गाल बाटे। हां यही से हमारा सही बोले ना प्यार करी ना तार के शक बाटे तार के बहुते दिल से प्यार करी ना जान जा। आप शादी ना करब कबो शादी करे करे तो तारा अरे जाए दी हमार न शादी हो गइल बाटे तो बस नाम के शादी होइल बा लेकिन प्यार तो हम पैसे न करी ना जी। अच्छा कह देलू तो हमर शादी करे के मन रहे कि अब शादियो ना करम अब कबो ना जी कर हमार के लिए शादी मत करम नहीं तो बड़ी बेकारी शादी बाटे शादी बर्बादी बाटे। आप समझे हमारी बात के सही फिर कह जिंदगी भर हमके भुला जाई। ना ना सही कहत तब हम शादी ना करम करे वाला रही बाकी अब तू कह देलू तो हम करत नहीं शादी ना करम। हमार के लिए खाई ना सही के एकदम तारे क्रिया खा के कहते कि शादी ना करम तो ना करम देख लेकिन लिया। जान तो नहीं आप आवे के बतिया कह देन तो सही के हमार मन करता है आवे के लेकिन हमार लड़का के गोदी में ना न ले। अच्छा खिलाइए लम तो का हो जाई अरे तो सुनो तनी का पपे कह दी तो का हो जाई तो पपी आप ही के कहे लागत है अपनी बाप के चाचा कहे लागत तो तब न हम तनी अथो तनी अच्छा ना कहने गाना सुनो लोगी कि लइका तोहरे के पापा कहता है हाँ जी हाँ ओही के परछाई पड़ गइल जन्नी पर गुल बटे ना तो अब का जी गाना जेवन निकल ना कि परछाई लइकन में पड़ जाता आ है। जाए दी ऐसन होत होई तबे नहीं गाना निकलल बाटे हैं सही बिना आगे का धुआं निकले वाला बाटे ना। चली ठीक बा रख तनी कि हुआ आवत बाटे ठीक बाटे रखो रख तनी जन्नी हां हां ठीक बाटे रखो तू रख दे याद करी हो के कराले बतिया तो को बहिन देखत का तो कुछ ना जी दीदी अरे उ नहीं वहां के उ बधरिया में से गोनिया में खेता हरिया तो फोन कइनी तो कहतनी कि लइका कहां बारे कि तू मारा तू कर जो हतो ही ना हम कहनी कि जल्दी आई घर में काम बटे आ भबुआ रो दटे कि काम कहवा गइला हसन दोनों नहीं खेलौकत ना तोहर बबू है लौकता अरे होनिया बहरा में गई न हो जा और मैं बाहर ना कौन बात को टेंशन बता नहीं खेलिए से फिर यहाँ से ना लइका बताई खाना ना बन गई के बनाईबू नहीं बनाई तनी मन कहता ना कि आलू वाला भर के पराठा बना दी आ टमाटर का चटनी आ खूब चुटुकारे कुल खा लेवल जते ठीक न रही जी जानतनी सीजनी कौनो चीज निक लागला बिना सीजनी ना निक लागला बात बाटे हमरो देखनी के आलू ले आइलन हम जातनी त चोखा रोटी बने बड़ा हमरा पसंद पड़ला सही खूब हरियर धनिया डाल के जन्नी हां लेकिन कुछ कहीं जातनी सर सकरा हम बनावे जाई बना ले त हम देखो जाही वालो रहनी ठीक बाटे जाए दी त हम जातनी तनी हमर काम बाटे एगो जा बना अरे माई
ई 420 बाड़ी नु तो इनका से हम अपने 20 बानी। ई सोचत हुई कि हमरा कुछो पते नहीं खे, वो तो अपने बहुत बकाल बाटे। केहू भी फोन करेला कि एकरा मौगी भी 2-2 घंटा बतियाई तो कहता मर्दा के हमारे पापा कहता हाँ बड़ा ढेर निमन की हऊ रात दिन नैहरे के बात करत रहा, लेकिन नैहरे में चल तो सरसों फुलाता तो गेहूं झरता। अबे तो सब सरसों में अथी वाला काम कैले बड़ू तो ये जगह भुला जेबू यार से बतिया तड़ो कहतड़ू भतार के नाम ले तड़ू देखते नहीं खी जा का हम करी एकरा के बुझाते नहीं कि दू नंबरी वाला काम करती है दादा। बतियावत कोनो ले आप जा तनी नु देवर जी से लहरा लगावी के पड़ी सही सही बताई तब रही हाथ में तो ये हाथ से बहरी निकलती है कुल बात बताए 2 बात लगाहूं के उनका ले कह कोई दिन ले देखो तनी साला सही फूल बोगे लगावे के शौक खूब रहेला, लेकिन पानी डाल के कोनो शौक नहीं खे। ई सुखा के सही हमहू सोचता हूं हमहू ना डालो का जी देव जी का करतनी जी भुन बतिया। अरे का करी हो जाई और देख लो लगल पड़ो जो केना शौक दिन रात खातिर कि हई फूल सुखाता। अरे हम का कोई बुझाता नहीं कि जानता का नहीं बैठ तनी अरे बात गोड़ दुखावे पता नहीं कि काहे न मतलब रहल ना जरा तन को एनी घूमी न त रो बतियावत रही ना फोन में पा के फोन पे बतियावेला, हम तुम थोड़ी फोन पे बतियाई। हाँ ये तो कहीं क्यों बतियावे लेके अब हमर शौक नु एकदम शौक हमर जन रहल हा झूठिया उ पूरा के नु जन मोगी बिया उ हाथ में नहीं खे। काहे नहीं खे हाथ में? काहे दिन रात बतियावत रहेले काजिन कौना से और कहले कि सही में हो भौजी तो मतलब हम ये से तो पूछे नहीं कि पहले रहो बतियाई न का अरे हम उतना ना बतियाई बतियबो करे तो हम उतना थोड़ी बतियाई ना 2-2 घंटा बतियाती है दादा कहते कि केनियो खेतवा में चल जाला नु तो कान भी मोबाइल लगा के तब कोनो काम करेलन। हम कही हां हमरा के सिखावत काहे मोबाइल हमारा घर वाला निकली ना तो मांग ले हनु। हाँ वो तो ये कहीं मोबाइल बाटे तो ये कहीं नहीं के तो 4 गो बा ए दादा तब एकदम मतलब पक्का शौक हमार शौक एकदम जौन बाटे नु उ सही बाटे। ये आपके जो मेहरानू बाड़ी नु हाथ में नहीं खी उनका के जल्दी समझावा ना तो उ तो हरहार हो जाए। सही बात कहता अगर हम झूठ बात हो जाए खाली पूछ लेम कि केकरा से बतिया तड़ू आ केकरा भी व्यस्त रहला मोबाइल या खाली तो पूछ के बताई हमरा का हम केहू के घर में ना आग लगाई ना दादा। हम तो चाहे ना कि सबके घर भरल पूरल रहो सब खुशी से रहो। दिमाग में एकदम खौलत कि आज रोको हम तब जाई नो। हाँ अब जाइम चाहे ये जी रही अपन मोगी के समझाई चाहे कुछ करें बहकाई सही में भौजी झूठ नहीं खून बोलत मतलब अब हमरे पर झूठ कहतन तो मत पूछी जाई दी बात करे दी आज चलो हम चलो छूट दे दी उहे बूझी तब नु कहीं कि कहमा बतियावत या हमरा के कहते कि हमरा मर्दा ले बतियावत नहीं उतना मर्दा एक छछ लोले बाटे केनियो जाला घुमा हुनु तो एकरा में लग रहला फोन में इतना सुघर बिया आइल बिया आज तो जाके न गोधन कूट दी तब समझ में आई। अभी उनका मालूम नहीं हम जाते नहीं दादा अपन घर दुआ। नमस्कार प्रणाम हम सत्येंद्र सने भोजपुरी कॉमेडी श्रोता सुनैया के गोड़ छू के गोड़ लागतानी। नमस्कार प्रणाम हम पूजा वर्मा आप सबके पैर छू के प्रणाम करतनी। नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छू के गोड़ लगतनी। आ ये वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक कर जो शेयर कर जो सब्सक्राइब कर जा आ कमेंट में जरूर बताइए ये वीडियो कैसा लगा। नमस्कार प्रणाम हम जोगिंदर सिंह देखें रउआ सब जो वीडियो देखने जा खास करके ऐसे अधिकांश होता रउआ सब संचेती बढ़िया से देखम जाए ऐसे सब ना होके चाहिए घर परिवार में सब ऐसे अधिकांश होता।